देखो, कोई लेख लिखे टाळ, कोई जोग टाळ, कोई चीज होणी हारे को। एक खाती पीती ग्वाड़ी रा धणी बाबो, बाबे रे स्यार बेटा, स्यार ही पूत कमाऊ। बेटे मन में विचार कियो के आपों ही कोई पोकरजिया जैड़ी जागण राखों, कोई प्रोग्राम कराओं के, पण के बिगर मौके तो कोई कीकर कराओं? तो के तो यूं करो, बाबे ने के मेलो तीर्थ करण ने, पासा आए जणे गांव ने तो बढ़िया एड़ी जागण। बेटा स्यार ही गया के बाबा, के हाँ, के तीर्थ करियाओ थे के। तो के तीर्थ करियाओं भाई, कोई हांगो ढूकण दो, हांगो ढूकी जणे जाओं। ऊपर घणा थोड़ा दिन बीत्या, सोरे भळे कयो के बाबा तीर्थ करियाओ। के भाई हांगो ढूकण दो जणे जाओं के। वो ऊपर बाबे तो झाल लियो मोसो। सोरे कयो के बाबे ने घणो ही कया, बाबो तो तीर्थ करने गया नी। ऊपर घणा थोड़ा दिन बीत्या, बाबो तो देवलोक सीधा गया। सोरा के भाई घणा ही खप्या, बाबो जीवते जी तो गंगा जी गया नी, हमेशा शरीर लेन हालो। तो वा उन्होंने हेलो कियो के लाश लीपा पोती करी के खराब नी होवे। सोरा लेन रवाना होया है गंगा जी घाट में, और गंगा जी घाट हूँ कोस दो स्यार उर्या रया, अंधेरो पड़ गयो। तो सोरे कयो, भाई हमें तो अंधेरो पड़ गयो, एन हमें के गांव में हूनी सराय के इण ले लो विश्राम, और हाकड़ा बेगा दिन उगे पहला के बाबे जणे गंगा जी घाट सरा मो विश्राम लियो। सोरे कयो के भाई कोई जागो मीठो राखियो के बारी हारी के। तो सोरा तो उड़ा काया, आई री नींद, और बी सरा गे मो खुणे मो एक विकलांग बैठो। बण बो कपड़ो आगो लेन आ बड़ गयो मो न बाबे ने हिरका दिया खुणे में। हाकड़ा ई सोरा अंधेरे उठ्या के हालो भाई, दिन उग जी, कोई देख लेई के इत लाश लियोड़ो कुण फिरे। दौड़े दौड़े गंगा जी घाट माथे ले जान कपड़ो आगो लियो का बो मो बैठो होयो। के तू कुण भाई? म्हार बाबो के बा? तो के थार बाबो तो बेटे ही है के। मने इत के ओ भाखरो मो कुण गंगा जी लावाळ के, हूँ कुंवाळ तो मने कयो कुण लावाळ? अरे भाईड़ा ते भूंडी कीवी के। तो के थार बाबो बेटे, अजी अजी हुडी काढो, अजी बेगो है। सोरा दौड़े आया पासा। सोरे कयो, हमें तो अब पाळा जाओ तो पड़ जाई अंधेरो। गांव में एक घोड़ो लियो और घोड़े माथे घाती डोकरे री लाश। हुआ, गंगा जी थोड़ा पासा रया, दरखतों में कोई पंछी फड़फड़ायो। पंछी फड़फड़ायो का घोड़ो भिड़क्यो। घोड़ो भिड़क्यो जो आगे तो गयो कोनी, पासो हागी मारे दौड़्यो। हमें बो घोड़ो आगे न बे सोरा लारे, घोड़ो केना पकड़ावे। घोड़ो जके धणी के घर लेन आया, बी हागी धणी घर के मो पासो। अरे बो के भाई लाश कित घर में घातो मिनखों की? सोरा के भाई बाबो जीवते जी गंगा जी गया कोनी, जे हमें ही कोनी। तो के हमें के करो? तो हमें के ए दे भूतों में कित भिलता करो, हागी गांव लेन हालो के। हुआ घरे लाया, बाबे को अंतिम संस्कार कियो है। सोरे भळे कयो के भाई बाबो गंगा जी तो गया कोनी, पण बाबे जी का फूल है जका गंगा जी घाल दो। गांव के महाराज ने हेलो कियो के महाराज, बाबे रा फूल लेन जावणा है। और महाराज खाती पीती गाड़ी देखी ने के हाँ ले जाओ के फूल। हुआ सोरे मोटोड़ी बोरी ने घरे हेलो कियो के कपड़ो लेन आई है के कोथली उठाणो है के। बण हगड़ी नोई सीट काढ दीवी के बाबे जी ने गंगा जी मेलणा है के। हुआ समसाणो में गया, बाबे जका फूल हा जका घात न महाराज ने पकड़ाया है के महाराज लो है फूल न हाकड़ा बेगा थे रवाने हो जाइयो। तो हुआ महाराज बाहर निकलिया के हमें घरे तो कित लेन जू, समसाणो बाहर एक केलडो जो केलडे में टंगा दियो कोथलियो। हुआ हाकड़ा ई महाराज नित नेम किया है, बेगा उठ्या है के भाई जावणो है। बुने बो हाकड़ो ही 5 बजे बी समसाण के मो साफ सफाई वाला की नजर पड़ी बी पोटली माथे के समके के है। वो पण जा नियो खोसे जो कपड़ो बा भसमी जकी मो तो बिखर गी। एन बो कपड़ो हाथ में आयो। तो के भाई ढोणी ले जूं, घर को कई काम आए तो। ढोणी जान घरे हेलो कियो के ओ तेरे कई काम आतो वे तो ले रो। तो के ओ एड़ी फूटरी सीट के हूँ मेरे कब्जो हिड़ा। हूँ पण कब्जो हिड़ा परो न गांव मोखर निकली। गांव मोखर निकली, हूँ ही बी बाबे के घर धके आई, बी मोटोड़ी बुआरी की नजर पड़ी के ओ कपड़ो कितो आयो? ओ कपड़ो आ भोंत ई गांव में ही कोनी, आ तो मने मेरे पीरिये करी, मैं दीवी महाराज ने, आ इत कितो आई? बीने बेम लाग्यो, बण हेलो कियो के बाई उरे आ के। के ओ किते हूं लाई तू? तो के ओ, बण हाची हाची बता दी। ओ के मारे हागळा ई जे बे समसोणा में घणी एड़ी नुई नुई चीजों लेन आवे के। तो के